हेरो रे। गोड़ धोवा के कहा। अभी आवत। या, रोंगो। दई रे। कोन ए टूरा। ए? कोन रोंगो भोंगो कर दिस रे? जब तक नौकर नी लाने हो, तब तक मैं परेशान। अरे! मैं कहाँ हूँ? हस, हमर घर में हस रे। मैं कोन हूँ? रोंगो हर। मोला सकलो रे। यो। कोन मोर गोड़ ला धो दिस गा? हमर घर बाई आ रहिसे। अइसे गा? हाँ। ये कोन हे गा? अरे, इही तुम्हार बाई हे टूरा। हाँ, समझाओ एला कइसे? इही मोर बाई हे। पूरा पागल कर दिया। ये रानी, ये दई में नहीं बात हो गई। ये दई, ये रोगहा मत छोड़। ए, छोड़। लड़का, मोर बाई हे टूरा। मोर बाई हे? त तोर बाई कहाँ हे गा? हाँ? ये गा? ये कइसे मोर टांग ले उठा दे रहिस दई? मटमटही नहीं त आघू मत जा, मत जा, लेड़गा हे कहत हूँ। डिंगरी। लेड़गा नहीं होय दई, फेर मोला बने लागिस। ले झुलना झुलाई हे। ए बाबा, हाँ। महूँ ल बने गुदुल ले लागिस गा। हाँ? वहाँ के लेड़गा नौकर पाए हो कथे। ए बाबा, हाँ? ई तोर बाई हे गा? ओ, कहाँ हे खुशबू कमला मन हरे? माँ कसम एक नंबर सुंदर दिखथे गा। अरे सरपंच और ए गांव के समझ। मैं जान डारे हूँ गा, हाँ। तोला देख के वोट नहीं दे होही गा। हाँ? तोर बाई ल देख के तोला वोट दे होही। ओए। अरे कहा थे दई? मैं इहाँ घरो घर जाके मांगे हूँ वोट, त तेहा जीते हस, तेहा तो घर में पी के छेत सुते रहस। मंदवा नहीं तो। ते के झन ला पियाए हस? ए, काला गा? सेफ्टी महुआ। नहीं दाई, मैं तो चाय पिया पिया के ठग देथों। ए बाबा, तोला देखो, तोर बाई ल देखो, मार करिश्मा कपूर, ऐश्वर्या राय माधुरी दीक्षित से एकदम लक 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 करत हे। ए दाई, मोर अतका ब्यूटीफुल तो ए दुनिया में का इंटरनेट में खोजे ल नहीं मिले दाई। अरे डिंगरी का करो? आओ ललिता मेरी जान, आओ, आओ। काला कथे दाई, आओ कोई। इसने इसने देखो तान मोर शक्ति कपूर जिंदा। अउ ते कइसे खसबुसहा टाइप के कादर खान असन दिखथस? अरे! मैं जान डारे तुमन लव मैरिज करे हो, तइसे लागथे। ओहो। चार समाज में हमन भांवर परा के बिहाव करे हन गा। कहाँ पेटलू हम झपा के? यो! हमर मन। अइसे का? ओ, हतका दिन ले वो इंसल्ट करत रहिसे। ए बाबा, हैं? तेला ते उचा डारथस गा। यो। ए दई, का कर ले लगो ठियाऊं बेटा, नी सके गा। का नी सके? कहाँ मोर ओतका खुशकिस्मत दई। कहाँ सकत होही वो? एकर तो पेटे छछेक देत होही। काय, काय कसर तुम्हारे? ते हा कइसे जानदार थस रे टूरा? मैं जनरल नॉलेज वाला आदमी। ये दई वाले जानदार थस गा। नहीं, नौकर हा बने हे कहात होगा। ए बाबा, तुम्हार घर में के झन सदस्य होगा? बाबा जी से परिचय कराओ, अरे? इंट्रोडक्शन कराओ, ओह। इंडक्शन कराओ। वही कहात रहे रे। परिचय, परिचय, आधार कार्ड, राशन कार्ड, फोटोकॉपी, सब जमा करो मोर करा। कहाँ है? ए सरपंची, हाँ। एती आ तो। काय गा? अरे बता, तेला बताए कर कुछ हो। का हो गे तेमे? अरे लइका मन के देखेस नहीं, ऐसे तोला उचा दिस। हाँ। है नहीं? तो दई। लेड़गा मुँह है, तेकर ले लइका मन के नाम बतायल का, ओकर बाद ए टूरा काम बुता में रगड़ थो मैं। हाँ, ले भेज देथों। हाँ। हाँ। ए, ये कमला। काय माँ? काय, काबर बुलास मोला? कम, कम। काय कम दई? आगू तन भसको। वाह, काबर बुलास बता ना। How are you? I am fine. Your डौका name? चुप! अभी मोर शादी नहीं होय, कहाँ डौका के नाम ला बताहूँ दई? नहीं होय। त? मैं बन सकती हूँ। I don't interest you. Interest you. टार गा, मोला नहीं आय इंग्लिश, अनो चलो बोल दा तो काय बता ते ना। मार टर दिखथस गाड़ी। त नहीं दिखबो का? तहूँ ये घर के सदस्य असो। हाँ, मैं तो ये घर के बड़े बेटी हूँ गा। Can you do? Yes, I do. नहीं आय का त मोर do फू नहीं कर भाई। नहीं जानती हो? नहीं जानो गा। नहीं जानो तो डायरेक्ट बोल, I love you. चल हट, ओतना जानथों मैं, खुद से नहीं सोचबे। ए वो, काय? तहूँ ये घर के सदस्य अस? हाँ गा। हाँ, अउ ते का काम बूता करथस जी? मैं हाँ? हाँ? मैं तो ये घर के सब काम ला कर डारथों दाई। सब काम ला कर डारथस? हाँ। ऐसी का? हाँ गा। अउ तोर का नाम हे जी? मोर नाम के? हाँ। मोर नाम तो हे कमला। डौका कहिबे हमला। काय रे, का हो गे? देख ना भाई, टूरा डौका कहिबे हमला का तो रोगहा। ये दाई थो थोतना देखे तो रोगहा। मोर अतका सुंदर लइका तोर असन ला डौका कही दाई। त मैं तोला। ये दाई। ओहो, ये टूरा का हो गे कसम, का का चिल्लात रहत? बता दरिस। कमला नाम हे किस गा? मतलब पूछ डारे दोनों झन। एके झन आय रहिस हे। हाँ? वो छोटे रेटही टाइप के नहीं। हाँ? मत कबे ले देखत हो ये टूरा बड़र बड़र मारत पटर पटर। का कर, इहे सियाने तइसे लागथे हमर घर के तो। एकर से कहाँ हे सरपंची? का होगे? तोला कहे वो दोनों झन लइका मन ला भेज देबे, नाम गाँव ल बतातिस। हे भगवान, मैं कहे रहेंव गा नोनी मन ला जाओ, नाम ला बता दो कहिके दई। तो पगला, मोला पगला बना डालू, तइसे लागथे तुमन। ओ टूरी ह नीच गे। कहाँ गे हे? ये मोबाइल वाली कते कर, ते हे दियाना किसबिन। कइसे कथे तो कइसे कर देते? दिन भर मोबाइल में खुसरे हो, टूरा का का पूछी का जल्दी बता दे। बाँचे छे अभी नहीं। हाँ हो। ले जा तू। काए, काबर बुलास मोला ते, हाँ? What is this किसबिन? किसबिन किसे बोलते हैं रे? ओला मैं कइसे जानूं का कथे तेला? किसबिन उसे बोलते हैं। काला? जेला एको घाव किस नहीं मिला हो ना, उसे किसबिन बोलते हैं। आज तोला किसबिन दूँ वो। वाह, काबर बुलास के मोला, काबर बुलास ते, हाँ? तहूँ ये घर के सदस्य हस वो। हाँ, मैं घर के छोटे बेटी हूँ। छोटे बेटी हस? त कइसे? ते काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन हो जात हस रे? छोटे तो छोटे से रहो, कइसे फूलत रहो? अच्छा, छोटे हस? त? लास्ट में खून के कमी पड़ गे का रे? कइसे कइसे कथस के काबर बुलास मोला ते, हाँ? तोर दाई ददा बने पोलियो वोलियो नी पियइस का रे? एकदम कुपोषित हस रे। ए भगवान। ये, ए। काय? ये तो बोर्री दिखे वाला कपड़ा पहिने हे। मस्त हे वो तोर कपड़ा। काबर देखथस गा ते, हाँ? मोरो कपड़ा मस्त हे, ये देख। अई हाँ, मस्त हे। एसी वाला कपड़ा हे। ए? इधर से हवा घुसता है तो अंदर तक ठंडा ठंडा कूल। मस्त अइसने वाला कपड़ा पहिने कर गर्मी। वाह, ये आजकल के फैशन हे, तो अइसने नहीं पहिनो तो कइसे पहिनो? ए वो, हाँ? तो ये घर के सदस्य हस या? हाँ, मैं घर की छोटी बेटी हूँ। छोटी बेटी हस? हाँ। अउ तोर का नाम हे जी? मोर नाम ला कहिस? हाँ। मोर नाम हे खुशबू। अच्छा, कुचुरबू। वइसने नहीं गा, खुशबू। अच्छा, बोचकू। वइसने भी नहीं, ओ महकथे नहीं। अच्छा, फोग वाला। हाँ, वइसने वाला नाम से और मैं खुशबू। अरे, अरे। कइसे एक डौल के बिसर बिसर महकथे रे। ते मछरी साग खास का वो? हाँ, खा। तब बने तेल वेल ला नी चुपरते या? जान डरेस ते। अब वो? अरे। ए खुशबू, हाँ। तोर का काम, ते का का काम बुता करथस जी? मैं कुछु काम बुता नहीं करूँ, काम बुता दीदी करथे, मैं पढ़ाई करत हूँ अभी। पढ़ाई करथस? हाँ। कतका पढ़थस जी? मैं तो अभी एमए करत हूँ। चुप! नान चका लिंगोटी असन हस, एमए करबे ते मोला झूठ बोलथस। पढ़त हूँ गा। का? ते नहीं जा, तोर अतकी बर रहो तो मैं आंगनबाड़ी म पीए ल जात रहो ते। ओहो, पढ़ाई में का छोटे हो का बड़े? पढ़त तेल पढ़त का? मामा ला पूछ लेबे। हाँ वो। हाँ हो गा, पढ़त हे लइका ह। हाँ भाई, आजकल के लइका मन अब्बड़ पढ़त हे ता। हाँ, लड़की मन बिकट आगे बढ़ गे हे ता, लड़की मन ज्यादा पढ़त हे, टूरा मन ले ज्यादा टूरी मन पढ़त हे। हाँ। ये मन तो गए पीए म लठर गे हूँ। हाँ, का गिजिर गिजिर करथो, गेज गेज, आहा हो। हाँ, सरकार घला कहत हे, नारी पढ़ाओ, नारी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। बड़े बड़े अभियान चलात हे। पहली ये बेटा मन ला बचाओ, ये मन तो पी खा थुथरई हो जात हे गाड़ी मोटर। पहली ये मन ला बचाओ, ये मन बाँची त बेटी मन बाँची, अउ ये मन नहीं बाँची त बेटी मन कदे तंग बाँची। सरकार घला कहत हे, नारी पढ़ाओ, नारी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, लेकिन नारी मन अतका आगे बढ़ गे हे, अतका आगे बढ़ गे हे। टूरा मन तो टूरीच खोजई म घिलर गे। फेर ओमन ला टूरी नहीं मिलत हे, ता वो तो 10वीं 12वीं पढ़े तहु मन नौकरी वाला कथे। काबर टूरा मन कम पढ़े, लड़की मन ज्यादा पढ़े। ए मन 10वीं पास होई तहन गए मिस्त्री काम में जात हे। कते झन पोल चढ़ात हे। हाँ, कतका पढ़े, काकरो घर लड़की देखे ले, कतका पढ़े हे गा? एमए करत हमर लड़की ह, तो लड़का ह। चाह नहीं पियन। 10वीं पढ़े त काला बताब, नहीं जम पाए। ओ, आजकल लड़की खोजई सहज बात नहीं, भारी नाटक है। तो लड़का कतका पढ़े हे? 10वीं, हाँ। का काम करथे तो लड़का? गोल्लर असन किंजरत रथे। कहीं तो काम करत होही वहू ह। भारी पूछ, के झन भई हो? दू झन। हाँ, के एकड़ खेत हे? 10 एकड़। 5-5 एकड़ आघू ल बांट डार। फेर लड़का मन ल इतना सवाल पूछथे लड़की वाला मन ह, फेर लड़का वाला मन लड़की वाला ल सवाल काबर नहीं पूछे कथो? लड़की वाला मन ल घलक पूछना चाहिए नहीं। तोर बेटी काकरो सन सेटिंग रिहिस का? काकरो सन पकड़ाए रिहिस का? काकरो सन भाग गे रिहिस का? फेर लड़का च मन ल काबर पूछथे कथो गा? ए खुशबू। हाँ। आजकल लड़की खोजई सहज बात नहीं होते, कल ऐसे करो, किसे? तू ही मन लड़की खोजे ल जाओ। लड़की? लड़का खोजे ल जाओ। हाँ। हमन एक एक पौवा पी के घर में छेतका सुते रहबो ऐसे। वाह। तुमन देखे ल आहू ना, तहन हमर दई ददा कही, "चल रे, रात दिन के पिए में खेखड़ू हो जात हस रे, चल तोर टूरी मन देखे ल आगे।" अइसे ललर थथर उठबो अउ गरम पानी में अपन घर में थोथना ल धोबो अउ 5 रुपया वाला फेयर एंड लवली लगाबो अउ कबो हमन ला राख ले दई हो। नहीं मिला त काय करबो? कइसे? एक झन सियान काय कथे जानथस? काय? आजकल लड़की खोजई सहज भी नइ होय, लड़की खोजे में हमर चप्पल ह घसा गे कथे। चप्पल के बात करथस बाबू, हमर 2 साल होगे नवा मोटरसाइकिल के दूनों टायर घसा गे। तभो ले लड़की नहीं मिले। उपाय के लड़का मन ला कथों, बने पढ़ो बाबू हो, आजकल जे लड़का मन नी पढ़ही नी, ओला भगवान कसम कहत, ओला सेकंड हैंड मिलही मिलही। उपाय बने पढ़ो कथों। ए खुशबू, हाँ। ते एमए करत हस, मैं तोला इंग्लिश में सवाल पूछहूँ, ते जान डरबे? हाँ, मैं जान डरहूँ, पूछ ना। ग्रामर वामर सब आथे? सब कुछ आथे, पूछ तो पहले। अइसे का? हाँ। ले त मोला इंग्लिश में बोल। बोल ना। I love you. ये! का सिखाथस मोर लोग लइका ल टूरा? तोर बेटी मन I love you बोले नहीं जाने वो। तो काबर कही दई उसने तोला? देख वो, काय? जे हमन ला प्यार करथे ना, ओला I love you बोल सकथन, अपन मम्मी ल बोल सकथन, अपन पापा ल बोल सकथन, लेकिन आजकल के लइका मन I love you गलत समझथे ता। तो बने किहिस हमन मतलब दया मया वाला बात करत हस रंगो। दया मया वाला बात। अरे कोई भी नौकर हमर घर आथे ना, हाँ। दया मया वाला बात जान डरथे। काबर कि हमर परिवार इतना ही सुंदर हे, इतना सुंदर हे, हाँ, हाँ। मस्त सुंदर हे। हाँ? अइसे मिस्त्री मन के लेबल पाइप ला लानबे नहीं, काकरो लेबल नहीं मिले चारों झन के। नहीं। घर बनाबे टूरा ते हरे। सब जतर खतर तन के का कइसे काटत हस का? ये डोकरा ल देख तो, ए बिल्कुल भुंडा मछरी, भुंडा। अब ये दे का ए रे? तन बदन मोरी झकना ना। सना ना ना। तन बदन मोरी झकना ना। सना ना ना। सना ना ना नहीं, नहीं झकना। ये ज्यादा मत नाच। काबर नी नाचबो दई? ये बिल्कुल हे रे। काय? पेटली हे, पेटली मछरी। एकरे में ज्यादा गार रथे तइसे लागथे। नहीं हे दई हमर में। पनीस। अब ये दे का हे रे? देख के क्या लगता है? You know what? हाँ? परी, यूहूर परी गो। ए, आते हे, अरे। काय गा? हैं, ये तो तेलापिया हे। तेलापिया का नहीं? अरे, अइसे काट के चखना सेंटर में जे टांगे रथे, का कथों? ये दे का हे रे? मैं हूँ परियों की रानी खुशबू। एहे, ते एहे मछरी अस वो? काय? ए, ते नानचक रुदवा हे। इही ला अइसे मही म सलसल उसन कइसे झींके के मन ला। अरे, हे रुदवा हे, त ते का घुघुआ अस टूरा? घुघुआ नहीं हो वो। काय अस त ते? मैं हे हरों। काय? मैं खोकसी मछरी हूँ। भारी। कोई भी बिला म जा खुसर जाथों मैं। अई। तान तोर असन डोकरी से टमड़ के नहीं। हाँ, नी टमड़न दई, हमला डर लागथे। ते हा काबर पूछथस वो जाना ले दई, नी पूछन। ते अतका बोलत हस, हमन ला का मानबे? मैं का जानूं गा, मोर गांव में घर नहीं, खेत में खाए नहीं, मैं खाए बर खपरा नहीं, मैं का जानूं बाबा? तुमन ला कइसे कइसे मानना हे, अपन हिसाब से सेटिंग हो जावय, समझ समझ के समझ जाकर, नहीं समझे तब समझ जाकर, समझ गे? हाँ? का बोले? तोला पेटलू बाबा कहूं। अरे सरपंच बाबा का। सरपंच बाबा, एला छोकरी दई कहूं। ये दई? कथे है उसने, कथे बता तू। नहीं कहा है। नहीं कहा है, ये दे छोटे साढ़ू, बड़े साढ़ू। ये अरे बहिनी कथे रे। ले, तुमन काय काय मानहू, तुमन मानो दादा, मैं नहीं जानों मैं। ओहो, अइसे करो, ए, सरपंच जी, मोर रायपुर से फोन आए रहिसे, 3-4 महीना बर जात हों मैं, हाँ? अच्छा, ठीक है? हाँ। है नहीं? त अइसे करथों। कइसे करथे? अब तोला गाड़ी वाड़ी चलाए ला आथे कि नहीं आए? मोला गाड़ी चलाए नहीं जाने का तो बाबा। हाँ, हाँ। मैं पहली कोकलेन चलात रहेंव, कोकलेन। ए हाँ। सो, सो। ददरी। अइसे कोकमो में हाँ। देखे हम। मैं ऑपरेटर रहेंव। अच्छा, ते हाँ। मैं खुद ड्राइवर रहेंव। अच्छा, अच्छा, अच्छा। त ते का जानबे डोकरा, मैं खतरा डीजल चोराऊं। ये दई। हाँ, चोरहा लाडा रे। एक दिन के बात हे बाबा, हाँ। अइसे कोकमत कोकमत जात रहेंव। हाँ, हाँ। तोर असन बाबा आघू म आइस, हाँ, हाँ। कोकमत कोकमत उही ल चोचा। हाँ, कइसे कइसे? कंपनी वाला मन निकाल दिन, तहने गए, छोड़ चल, इही ल तो बने जानेस रे ते, हाँ। त अइसे करबे, मैं 3-4 महीना बर अभी रायपुर जात हों। हाँ। त रोज सुबह 10 बजे तोला खुशबू ल कॉलेज छोड़ना हे। कॉलेज छोड़ना हे। हाँ, हाँ। ओकर दई ल कहाँ छोड़ना हे? ये तो मोला कहाँ छोड़बे गा? ते का का मुता करथस ओ? मैं हा समूह पाल्टी में जोड़े हों बेटा। अच्छा, पइसा चपके ल जाथस? नी चपकन दई पइसा। काला चपके ल जाथस? हर मंगलवार के 10-10 रुपया जमा करथे रे, मैडम बने हों मैं हा। मैडम बने? त दई। सक्रिय महिला। यस। मोर कर ते मंगल के जमा करथस ना? हाँ। मोर कर बुधवार के आबे। यो। काबर दई? तोला देख के 1000 घलक जमा। भारी पइसा देथे मोर। अरे, अइसे कर रोंगो। ओए। अइसे भी मैं जात हों ना, हाँ। त तोला काला खेत खार ला कइसे संभालना हे, हाँ। पंचायत ला कइसे संभालना हे, गरू गाय ल कइसे संभालना हे, ये देख रेख करना हे तोला। अउ ते नी रबे त डोकी दई ल कइसे संभालना हे? कइसे कहे गा? ते नी रबे त अस्पताल बीमार होही त कोन लेगही ले बता? हाँ, उसने कहा था। अइसे करो, ए, मोर सामान ला लानो रे। अच्छा, तोर सामान नहीं हे जी। नहीं। एकर सामान ला मैं हा बैग में राख देथों गा। अच्छा, बैग में रथे। पगला हे। ले लानो, देख। अरे ला रे, खुशबू कमला। ये दे। ये ददा रे। हाँ, खुशी रहा बेटी हो, खुशी रहा। मोरो पाँव परो रे, चेपटा हो एती। वाह। एती सुनो रे। चेपटी, स्त्रीलिंग, चेपटी। एती सुन तो कमला, हाँ। कपड़ा लत्ता लागही त बता दे नोनी, मैं जात हूँ रायपुर, ठीक है? ले ना बाबूजी, मैं कॉल करके बताहूँ ना। हाँ, हाँ, हाँ। दाई, लइका मन बर भारी मया। अउ मोर धान ल कइसे ढेरियाय हो? एकर तो खंगे चलथे, तो बाड़ी खाए। ए, तोर बर कहींच नहीं लाने का वो? मोर बर कहींच नहीं लाने, जब भी जाओ। मोर बर ले दे ना लाली लुगरा, भंग भंग ले उघरा। ये दाई। काय कथे वो गाना ला? ते हा पहिनबे ओ लुगरा ला टूरा। लुगरा कथे का वो? ते कुछु कह ना बेटा, मोर बर लान दिही। मैं मंगाओं? मंगा देना को। एहे लानबे का एकर बर? रायपुर के बड़े वाला मॉल में जाबे। अच्छा, अच्छा, अच्छा। पचमेड़ी नाका कर हाबे। हाँ। वहाँ जाबे नी, वो डोकी दे बर एक ठा बांड रेड वाला नी, हाँ, हाँ। एक ठा चड्डा लेके लान। ले बनी। तो मैं हा काय करूँ रे पागल ओला? हैं? अरे तोर बर बता रे। मोर भाई स्पेशल वाला सिमीज लेके लानबे। चुप। ते हा काय करबे का ओला नोनी? काय कथे वो, माईलोगिन मन ऐसे मुड़ी तले खुसाथे, झलमिल झलमिल करत रहिथे गर्मी दिन में तेला। ओला नाइटी कथे बेटा। हाँ। ओला खुशबू के पापा रात के पहिन के सुतथे। ठंडा ठंडा। ए, कैसे कसत वो? गर्मी लागत होही तहन तिही खुसेल लेथो बस ना बाबा। अरे चुपचाप रह। एकर सन में हूँ मिल गए तैसे लागथे। ए, नहीं रहो, मैं जात हों रायपुर। जा बाबा, जा। हाँ। जा, उतन मर जाबे। एती ल समझा देथों। आई। एती आ। का हो? देख बाबा, चार-चार महीने बाद रायपुर जात हस ना, हाँ। तोला समझा देथों बेटा। यो, बोला बेटा। मैं तुँहर घर के अब सियान नहीं बन गे हँव। ते अपन रद्दा म जाबे, हाँ। तहूँ अपन रद्दा म आबे। का हो? अतका सुंदर बाई ल छोड़ के जात हस, काकरो लई लिगरी मत रबे रे। यो। बड़ा समझात हे। तो बने त कहाथे दई हे। हाँ। ओतना बड़े भीड़ भाड़ शहर में जात हस, गाड़ी मोटर में देखता कि आबे जाबे। कहीं झपा जाबे त हमन दूनों बहिनी रांड़ी नहीं हो जाबो। ले बनी सब। अरे, अब पलोंदी देना ते हम, मैं जात हूँ भैया। हाँ, ले जा। ए रोंगो। टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय। हाँ, ले जात हूँ रे। ले जा, झपा जाबे। अरे, का हो गे रे जात? अरे चुप करा रे तोर माँ ला रे। चुप ना वो। मैं कैसे तोला विदा करों जानू? ए डोकरा मर गे का रे? का सुंदर बरा पूरी खात रहेन दाई। अछरा देव रे ऐसे, अछरा देव रे ऐसे। चुप करा रे टूरा। एक चढ़े गे। चुप ना, I miss you। नी रोथों यार, ठगत रही। इसलिए रहूं के कंझट करत रही, मैं जात हूँ रे। ते जा गा, एकर मन के नाटक हे बिकट। भारी नाटक मारत रथे। कइसे करथस रे? ए डोकरी दाई, काय? मोला का का बूता करना किहिस वो? तोर काम बूता ल मैं तोला समझा देथों बेटा। हाँ। तोला खुशबू ला हर रोज कॉलेज छोड़े जाना हे। कॉलेज छोड़े जाना हे। गरवा भैंसा ल धो के लाना हे। धो के लाना हे। अउ कांदी लू के खवा देबे। पैरा ल धर के जाहूँ अउ दूनो टूरी ल घलक तरिया म रगड़ दूँ। ये दाई, जतका कहाथों ओतका काम ला करे कर। ओतकीच करना हे। त नहीं तो नी दों तोला खाए बर, का सुंदर बरा, का सुंदर पूरी। हाँ, हाँ, ले ठीक हे डोकरी दाई। ले ठीक हे, मैं जात हूँ। हाँ, हाँ, हाँ। कहाँ जात हस वो? नाचे बर जात हूँ। नाचे बर जात हस? घर नहीं जाऊँ त। ए माँ, कहाँ जाथे बस सुते हस? काम हे या बड़का। पापा ह रथे ना तहन कुछु करे नहीं मन। अउ वो डेढ़ हजार रहिथे, वो बंद कर देथे, आथे तहन। अब पापा चल देथे, मस्त नाचथे ना, तहन चल देथे ही दई। काय नाश्ता करथस दई? नाश्ता नहीं वो, नाचथे। आई नाचबो? नाश्ता करबो रे, कहाथों मैं। ले, ले। बने कहाथस, चलो नाचबो, मोला हाँ, अच्छा। मस्त कहा ना? हाँ। हाँ, मैं नाचबो नहीं? हाँ। ले ना, बैठ ना, तो हूँ, एदे कर, एदे कर। ए, मैं बैठ के देखूं, हाँ, त मैं पैसा दूं, हैं? पैसा दे दे। हाँ, हाँ, ले चल, ठीक है। एमे धरहूं, हैं? ले गाँव चल। काय धरबे एमे? एमे पैसा दूं वो। फुसका देही, कुछु नहीं देतो। ले, मैं धरहूं पैसा। ले, पंड़की गाना गाबो काय? हाँ, एमा, वो दिन गाय रहिस ना, ती वाला गाबे। हाँ। ये वाला नहीं है? हरू लागे ना? हाँ, हरू लागे, हरू लागे। हाँ, वही वाला। ले चल, ठीक। ले चल। तैं नारी नाना मोर नैना नारी नाना, करेला पान करू लागे, ये करेला पान करू लागे। चुप! करेला करू नी लागी त मीठ लागी। तो पंड़की गाना हरे गा। मला काय गाना गाई हे? ले दहिनी गाना मन। मैं जान ओकर ले स्पेशल मैं गा दूं। ले तो लाती ले, ले चलो मोर सन गाओ। ले चल, ले। ले चल। धीरो थो टूरी, मैं इसने गा दूं, चलो। चल, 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 लाइन में खड़े रहो, हैं? ले चल। तुलसी के बिरवा ला चौरा म लगा ले दीदी, मोंगरा लगा ले कुला पार। कुआं पार में भैया फोटो खींचाबो कुआं पार में। गिस टूरा? कुआं पार में। मैं अंते तंते सुन डारे हंव। कइसे होगे भइया? हट गड़ी, तुम्हला गाय नइ आय, कइसे कइसे झोंकथो तुम्हला, हट। ले गा, मामा सुने में गलती होगिस होही दई। हट गड़ी, तुम्हर सामने। ले बने गात रहे। ठीक हे, मनो तहन जा तो जा, गा। हट, हम नइ गान जा, तुमन कइसे कइसे झोंकथो अपन। अपन नखरा माय कर। फुलहा नहीं तो एक एक कन में फूल हो। ले, ले, ठीक हे, डौकी दई। हाँ। ए डौकी दई, एला मैं कॉलेज छोड़ के आत हंव। हाँ। मोर बर अच्छा वाला भात साग रांधे रहिबे। हाँ, मस्त। अउ ना तहन ब्यूटी पार्लर जाबो नहीं? हाँ, ले जाबो। हाँ, हाँ। तहन ले। हाँ, हाँ, चल जल्दी जाबो, चल जल्दी जाबो, ओए, अब्बड़ देरी होत हे। सुन ना। ओए। जाए बर मोला लेट होत हे, कामे जाबो? ए, तुंहर का गाड़ी, सुपर स्प्लेंडर, डिलक्स, प्लेटिना, ए, बुलेट हे का? हाँ, वइसने हरे। हाँ, चल, ऊ में लानबे, मैं अच्छा चलाथंव भाई। अच्छा चलाथे ना? हाँ। देख के लेगबे भाई, मत गिराबे। हाँ, हाँ, ले, ठीक हे। हाँ, हाँ। हाँ। हाँ, हाँ, ले, ठीक हे। बइठ गेस? ये कब ले कोचके वाला गाड़ी निकल गे रे? जब ले पेट्रोल डीजल के भाव बढ़े ना, तब कोचके वाला गाड़ी निकल गे। पहिली डीजल वाला निकलिस, तहन पेट्रोल वाला निकलिस, तहन बैटरी वाला। अब सीधा कोचको आगू तहन दन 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 पेलो कइसे। मस्त गाड़ी हे। बइठ गेस ना? त एकर हैंडल नवा डिजाइन के का रे? न ये असोड़िया असन दिखे, न ये गउहा असन दिखे। सो, सो। ले बइठ गेस? हाँ, बइठ गे। टेड़गा वाला बइठस कि कोचके वाला बइठस? नहीं, इसने वाला बइठथंव। ए, उसने में गिर जाबे, अइसे टेड़गा वाला बइठ। कइसे वाला? अइसे कोचके वाला बइठ, जींस में नइ बने उसने। ए दे, बइठ गेस? ए तो बाँचे हे। पाछू तन एको कन निकलिस? हाँ, बइठ गे, हो ले ना। अब ले, ले, चल कनिहा ल धर। ले, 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 ले। कइसे कर सकत हूँ? ढील लगा धरबे, गुदगुदी लागथे, अइसे बने जोर से धरबे, तब नइ लागे, त। ले। ए दे, अइसे जतमई घटारानी कस धरे कर बने, तब बने चलथे मोर गाड़ी ह। बइठ गेस? हाँ, बइठ। ले चल। ले चल, हैं? चल। ले चल। तोर मोर मया के रेलगाड़ी। ले ना, देख के लेबे केहेंव त गिरा दिसे, अउ गिरा के एकदम आराम के साथ सुते हे, कहीं नइ जानों कि रहा तो उठान दे का। रोंगो। रोंगो। मर मुरा गे का दई। ले ना, गिरा दिसे, गिरा के एकदम सुते हे, मर मुरा गे तइसे लागथे, रहा देखन नहीं। रोंगो। आय। कइसे लागत हे? मोला बने गरम गरम लागत हे। या, तुंहर कॉलेज आ गेन का हो? हाँ। ए बब्बा रे, शासकीय कॉलेज छुरा। मस्त हे ना? ए कॉलेज बनइया मोला जगह म नी मिलिस का रे? कइसे गा? ए कॉलेज ला इतना भूतकम बना हे, इतना भूतकम बना हे, लइका मन पढ़े ल नी जाय, गुंडुल फोटो खोजे ल जाथे जंगल। चल, चल, जल्दी जाबो, चल, चल। वाह! ओहे। ते काबर जाबे मोर कॉलेज में? लइका मन देखही तहन मन नमस्ते सर कही वो। नमस्ते कही? कोन भइया पग लागे कि तोला मारे बर कुदई? तो मार खाबे तोर साथ में, मैं भी मार खाहूं। चल ना, महूं जाहूं, चल ना, चल। नहीं, ते मत जा, मोर पहला दिन हे। अइसे का? हाँ, ते मत जा। तेही जाबे ना? हाँ, मोला काली लेगबे ना। देख ताक के जाबे नोनी। झिन बतान का? रोड खतरनाक हे। लड़का मन बिकट कॉलेज में इतना गाड़ी चलाथे, इतना दंदन दंदन गाड़ी चलाथे। आगू ल ठोके नी सके, पाछू ल ठोके। भगवान, अब्बड़ खतरा हे ना। त देख के जाबे। हाँ। अउ तोला के बजे लेगे ल आहूं? मोला 4 बजे आबे। 4 बजे आहूं ना? हाँ। ले चल, ठीक हे, मोला फोन करबे। हाँ, ले फोन करे। टाटा। टाटा, जल्दी आबे। हाँ, हाँ, ले ठीक। अरे, कोचके वाला गाड़ी। एला बइठबे त लजहन कुड़ा। दूसरे ले ध्यान नहीं रख। तेकर ले अइसे करथों, आज मैं भैंसा वैसा चराय ल नी जांव, आजकल कॉलेज कर इकर बइठ के देखथों, कइसन कइसन लड़की मन पढ़े ल आथे, तेला इकर बइठ के देखथों, जा। ले ना, इतना टाइम होगे, लेकिन चांदनी सुमन के कोई पता च नहीं हे। कॉलेज हरे 10 बजे के, लेकिन अभी नहीं आए। मैं पहले से आ गेंव। तेकर ले अइसे करथों गा, तेकर ना ओकर मन के इंतजार करथों, ओमन ना तो साथ में जाहूं, तब तक ले आराम के साथ बैठे रहिथों, बहुत थक। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाह, क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच कितनी सुंदर लड़की है। आज तक इतनी सुंदर लड़की मैंने तो अपने कॉलेज में भी नहीं देखा था। हाँ, तोर भागे म होही तिही ला देखबे। सचमुच इतनी सुंदर लड़की बनाने वाले ने बड़ी फुर्सत से बनाया होगा। मोला तो लागथे 2 साल के लॉकडाउन में बना हे तइसे लागथे। और इसकी सुंदरता की क्या तारीफ करूं यार मैं, इसकी गुलाबी गुलाबी गाल। एकदम चेपटी चेपटी हाबे। और इसकी बाल तो एकदम मुलायम जैसी, इसकी रेशम रेशम बाल। टाटरी असन। और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। ये? सचमुच इतनी सुंदर लड़की, जब से इसे देखा है पता नहीं मेरा दिल क्यों बार बार ही धड़के जा रहा है। हार्ट अटैक में मर जाही का रे? सचमुच यार, ये तो बहुत ही सुंदर है। ये दिल मानता क्यों नहीं, बार बार ही धड़के जा रहा है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी आंख तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी आंख तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कागज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कागज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कागज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कागज की एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है। इतना बड़ा रास्ता दिखाई भी नहीं देते का? कोन हरे गा, तुमन इतना जोर धक्का मारिस ते हा? मैं कहे रहेंव ना, ए टूरा मन खतरा चढ़ाथे, आघू ल ठोके नहीं सके, पाछू ल ठोक देथे, ले मारो, मारो। कोन हरे गा तुम? लगथे इही लड़का हरे तइसे लगथे, इतना जोर से धक्का मार के आराम के साथ ओहर जाके खड़े में, कुछ नहीं जानो करके, रहा तोर मजा ल बतान दे। अरे मिस्टर, अंधरा हस का, दिखाई नहीं देथे, आके सीधा टक्कर मार के चले जाथे बस तैं हा। ओ हेलो, गलती तोर हे, समझ गेस? तोला दिखाई नहीं देथे, तेकर सेती ऊपर से गलत साइड से आना, ऊपर से टक्कर मारना और गलती मोर बोलथस। गलती तोर हे, चुपचाप सॉरी बोल और यहाँ से निकल दे बस। मैं तो बेरा समझात हंव, मगर तोर आँखी नहीं दिखत हे, आगे सीधा टक्कर मार के जाना था, चल देथे बे। ओए! जाना था, जाना था, तोर जैसे लड़का मन ला, कोई भी एक लड़की देख ना, लाइन मारना चालू हो जाथे, लाइन मारना। अरे खुशबू, मत लाग रे, खेखड़ी असन अस फेंका जाबे रे। ओए, अपन सुंदरता में अतना घमंड मत कर, समझ गे? तोर जैसे लड़की मोर कॉलेज में कतको नहीं और कतको चल गे। वैसे तैं कौन सा खेत के मूली अस? चल हट। ओए, जा, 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 तोर असन लड़का ना मोर कॉलेज में कतको हे, मगर तोर जैसे नहीं खड़ूस, जो मोर से बात करथे, सोच समझ के बात कर, हाँ, तैं। ओए, लड़की है, लड़की तरह बात कर। ओए, तैं तोर गलती हे, चुपचाप सॉरी बोल और यहाँ से ना अपन सकल टार। एक झापड़ दे ना रे, सबो बत्तीसी खलखले झर जाही का। मोर गलती नहीं हो, तैं, तोर गलती हे, तैं सॉरी बोल, तैं यहाँ से मोर से बहस मत कर, हाँ, तैं। ए, चल, जा, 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 जा। ओए, तैं जा, जा, जा। लगता है किसी अमीर बाप की बिगड़ी औलाद है। इसकी जुबान तो देखो, कैंची की तरह चिक, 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 चिक चलता है। लेकिन जैसे भी रहे, है तो बहुत सुंदर। हाँ, तोरे बर बना हे, सुंदर हे, हाँ। सचमुच, इससे लड़ने झगड़ने से मुझे कुछ नहीं मतलब यार। वैसे भी शायद यही कॉलेज में पढ़ता है, इस वजह से दोस्ती ही कर लेता हूँ। हाँ,